नमस्कार, प्रणाम, अजय भोजपुरी। आज हम फिर हाजिर बनी एगो किताब लेके। का रउआ गावे खातिर छठ गीत नइखे मिलत? का रउआ छठ गीत के नाव पर परोसा रहल अर्कस बथुआ गीतन से दुखी बानी? का रउआ छठ लोक पर्व पर गवा चुकल गीतन के गावल नइखी चाहत? का रउआ छठ लोक पर्व पर अलग अलग विषय पर गीत गावल चाहतनी? ऐसन कुल सवाल रुआ सबके छठ पर्व से लेके छठ पूजा से लेके रुआ सबके दिमाग में आवत हुई। तो आज के जौना किताब के बारे में हम बात करे जा रहल बनी, ई वीडियो रउए खातिर बा। दिवाली से कुछ दिन पहले एगो मित्र के मैसेज आयल कि नवीन भाई छठ पर्व से जुड़ल कौनो जानकारी होखे, कुछ किताब होखे जहाँ ई कुल लिखाइल होखे तो तनी हमनी संगे शेयर करी। हमरा लगे कोनो ए बात के जवाब ना रहे। यही तरह हमारे एगो प्रिय गायिका हमरा के मैसेज के लिए कि भैया छठ गीत के कुछ बढ़िया छठ गीतन के कोनो संकलन होके तो हमरा के भेजी। हमरा लगे ना रहे। हमरा लगे लोकगीत में जौन 10-12 गो गीत रहे उहे हम उनका संगे शेयर कैनी। तो तब से लेके अब तक ले तकरीबन 20-22 गो लोग हमरा से पूछ चुकल बाटे कि भाई छठ पूजा खातिर कोनो किताब बा का, चाहे कोनो ऐसन किताब जना में छठ पूजा के विधि बतावल होके कि कैसे होला, चाहे का होला, कुछ ऐसन लिखित बा का एकरा में। तो हमरा लगे जवाब ना रहे बात के, कहे से कि हम कोनो ऐसन किताब पढ़ले ना रहनी। जहां तक जानकारी बाटे माने हमनियों के आखिर से भी वीडियो रिलीज भइल बा 12 मिनट के, तो ओकरा में छठ पूजा से जुड़ल का कथा बाटे ओकरा बारे में जानकारी दिहल गइल बा। जौन पौराणिक कथा बा, दंत कथा बा, ऐतिहासिक बा, मतलब आध्यात्मिक बाटे, जौन भी हो सकेला अलग अलग पीस बाई पीस जौन बाटे टुकड़ा टुकड़ा में टुकी टुकी जानकारी जौन बा तौन परोसाइल बाटे चाहे परोसा रहल बा। ऑथेंटिक तो कहले ना जा सकेला, बाकी शोध परक जानकारी जौन बा बहुत कम मतलब कम मात्रा में बाटे। डिटेल में विस्तार से छठ पूजा के बारे में, चाहे छठ पर्व के बारे में, एकरा पीछे शास्त्रीयता का बा, एकरा पीछे लोक का बाटे, एकर गीत कितना प्रकार के होला, ये सारा चीजन के बारे में कौनो जानकारी जौन बा इससे पहले ना रहल हटे। तब लोगन के इहो बात रटे कि पीस पीस में चूंकि जानकारी आवत रहा, एक जगह संकलित ना रटे, लिपिबद्ध ना रटे, वीडियो के माध्यम से आवत रटे, तो ए वजह से लोग जौन बा और जो तरला कि भाई किताब के रूप में आ जाए तो एक लगे एक संगे पढ़े के मिल जाए। तो ये पूरा समस्या के समाधान जौन बा अब हो गइल बा। ऐसे हो गइल बा कि भोजपुरी साहित्यांगन 2022 में यानी कि असो के साल नहाय खाए के दिन यानी कि छठ लोक पर्व के जो नहाय खाए के दिन होला वही दिने भोजपुरी साहित्यांगन पर एगो किताब अपलोड कैले बिया। वो किताब के नाम है छठ परमेश्वरी। किताब के लेखक बानी सिपाही सिंह श्रीमंत जी, प्रकाशक भोजपुरी साहित्य संस्थान बड़ुए, प्रकाशन वर्ष जौन बा 2009 के है। ई ठेहा भोजपुरी साहित्यांगन पर किताब रुआ सबके पढ़े के मिल जाए। किताब में छठ परमेश्वरी लिखे लिखल, छठ परमेश्वरी लिखल बा। अब कोष्टक में छठ मैया लिखल बा, आगे शीर्षक में जौन बा जौन किताब के नाव के नीचे जौन लिखल बा वो लिखल बा छठ व्रत संबंधी शास्त्रीय कथाओं, भोजपुरी लोक कथाओं और लोक गीतों का संकलन। तो कहे के माने बा कि छठ से जुड़ल जानकारी यदि रुआ चाही तो ई किताब हमरा देखे से, हम अभी पढ़तानी ये किताब के, हम पूरा पढ़ले नहीं की, बाकी हमरा देखे से ये किताब सफिशिएंट बिया, समुचित बिया। एकरा से रउआ सबके सोगहक जानकारी एह पर्व के, एह लोक पर्व के बारे में मिल सकेला। श्रीमंत जी अपना एक किताब के अपना बड़की बेटी या छोटकी बेटी के समर्पित किले बनी, कहें कि दोनों बेटी लोग एक किताब के लिपिबद्ध किले बा। ब्रजकिशोर जी के प्रकाशकीय बा, महामाया प्रसाद विनोद जी के लेख बा, भारतेश्वर जी के श्रद्धा सुमन लेख बटे। किताब के बड़ा निमन परिचय ये तीनों लेख में रुआ सबके पढ़े के मिल जाए, या सिपाही सिंह श्रीमंत जी के बारे में भी जानकारी रुआ सबके ये तीनों लेख में मिल जाए। अनुक्रम पर बात करे से पहले हम पूर्व कथन के बात करब। सिपाही सिंह श्रीमंत जी एक किताब के बारे में लिखतनी, मैं पूर्व कथन उहे के लेख हटे, आ ये किताब के बारे में उहाँ के बता रहल बनी।
असल में एक किताब जोन बिया ई भले 2009 में छपल होके, बाकी एकर पांडुलिपि जोन बिया तन 1952 के आसपास तैयार भई रहे। यानी कि आज से 70 साल पहले ई किताब जोन बिया पांडुलिपि के रूप में लिखा चुकल रहे। कुछ गीत बाद में एकर एक किताब में जोड़ल गई, बाकी एकर प्रकाशन जोन बा 2009 में भई। तो कहे के मतलब बाटे कि एक किताब के जोन बुनियाद बा, जोन देवाल बिया, एक किताब के छत यानी कि किताबी स्वरूप जोन होला तो 1952 में मिल गई रहे, बस 2009 में प्रकाशित भइल। तो कहे हम ई बतावल चाहतनी, बार बार हम ए पर जोड़ ऐसे देतनी कि आज से 70 साल पहले छठ पर्व में, छठ लोक पर्व में का मान्यता रहे, का लोगन के सोच रहे, ओ घड़ी कौन गीत गवात रहे, आदि जानकारी जोन बा रउआ सबके एक किताब से मिली। यानी कि 70 साल पहले के जानकारी मिली। वर्तमान समय में जोन चला तटे ओ विषय पर किताब नहीं है, जोन आज से 70 साल पहले रहे ओ विषय पर ही किताब बिया। अब जब ई बात हो गई तो हमनी के अब एकरा अनुक्रम पावल जाओ। रुआ सब ए देख सकेनी, सूची रुआ सबके सामने आ रहल बाटे। एकरा में एक किताब के मूल प्रयोजन आ छठ पर्व से जुड़ल लगभग हर चीज के ई किताब छू रहल बिया। एक किताब में बड़ा तरीका से शास्त्रीय पौराणिक कथा के संगे संगे छठ पूजा के विधि या सामग्री के बारे में बतावल गइल बा। अब पाठक के अंगुरी ध के एक एक छठ के गीतन तक सिपाही सिंह श्रीमंत जी लेके जा रहल बनी। लोक कथा, छठ से जुड़ल लोक कथा सुना रहल बनी। लोक कथा के बाद यानी कि छठ लोक पर्व के शास्त्रीयता, पौराणिकता, लोक कथा के बाद एह किताब में ध्यान देवे वाला बात बा 106 गो छठ गीत बाटे। यानी कि जब ये किताब के रुआ पढ़ब तो रुआ 106 गो छठ पर्व से, छठ लोक पर्व से जुड़ल गीतन से राउर परिचय हुई। ओ गीतन के बारे में बतावल गइल बाटे, ओ गीतन के जोन व्याख्या कइल गइल बाटे। यानी कि ई किताब जोन बिया रुआ सबके छठ पर्व के बारे में हर चीज की जानकारी दे रहल बिया। अब जस्ट सोच ली कि हमनी के जब देखा तनी जा आज के तारीख में तो 10-20 गो गीतन के बीचे जोन बा पूरा छठ गीत गवा रहल बा। बाकी एक किताब में 106 गो गीत बाटे। यानी कि जब एक किताब के रुआ सब पढ़ब तो पता चली कि छठ पर्व का है, छठ पर्व में का गीत गवाला, कैसे कैसे गवाला, कार्तिक महीना शुरू होके से लेके सवेरे के अर्घ तक के कतना प्रकार के गीत बाटे। ओ पूरा गीतन के विवरण जोन बा एह किताब में दिहल बाटे। तो काम हो गइल नु। अब गावत रही सब ए गीतन के अलग अलग विषय पर, अलग अलग पहर में, अलग अलग समय के हिसाब से एक गीतन के लिपिबद्ध कल गइल बा। अब पूर्वी खेमटा ई का कहल जाला झिझिया झूमर गावे के जरूरत नहीं है छठ में। रुआ सब 106 गो गीतन के गायब तो बहुत होई। कहे से कि जोन ए समय के गीत आ रहल बड़ा सब भोजपुरी में छठ गीतन के नाव पर, वो गीत छठ गीतन के नाव पर कम हमरा शशि भाई, शशि रंजन भाई कहनी कि लाइक का व्यू बटोरे के ज्यादा उपाय बना सा। तो ऐसा समय में रुआ सब लाइक का व्यूज भी जुटा सकेनी, अब बढ़िया गीतन के रुआ सब गा सकेनी। और रुआ सबके गीतकार लोगन के ऊपर जे लिखेला कुछ वो मने ए में से थोड़े, ओ में से थोड़े, ओ में से तनकी सा जुटा के जौन लिख रहल बालो ओ लोगन से बात सकेनी जब रुआ सब ए गीतन के गायब। तो लोक पर्व छठ के दूसरा दिन यानी कि खरना के हम बधाई दे रहल बानी। छठ माई के आशीष सबके मिले, चर अचर सब मंगलमय रहे, कंचन हरियर रहे। यही उम्मीद के संगे हम रुआ सब संगे एक किताब के भोजपुरी साहित्यांगन के लिंक के भी शेयर कर रहल बानी। एक किताब के पढ़ी सब है, खुद जागरूक होखी ये पर्व के लेके और दूसरों के जागरूक करी। ध्यान दी एमे शास्त्रीय पौराणिक दंत कथा चाहे लोक कथा जोन भी बाटे तौन कथा सदियन से चला ला रहल बाटे। मानल आ ना मानल रउआ ऊपर बाटे। बाकी रे किताब के पढ़ी, एक किताब की 106 गो गीतन खातिर पढ़ी आ ई पर्व कैसे मनावल जाला ए खातिर किताब के पढ़ी। लिंक दिहल बाटे डिस्क्रिप्शन में, रुआ सब लिंक पर क्लिक करके पीडीएफ लिंक हटे रुआ सब किताब के डाउनलोड कर सकेनी। ना तो भोजपुरी साहित्यांगन पर जाके छठ परमेश्वरी के क्लिक करके रुआ ओ जगह से एक किताब के डाउनलोड कर सकेनी, पढ़ सकेनी। तो हमरा के इजाजत दी। छठ मैया सबके भला करस, यही कामना के संगे प्रणाम, धन्यवाद, जय भोजपुरी।